महीना फागुन के पहरा मन करता कि कब कब कहता मनवा, कि कब कब कहता मनवा रंग दी जो बनवा सामनवा तोहर गोर लागता, कि कब कब कहता मनवा रंग दी जो बनवा सामनवा तोहर गोर लागता। डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मधुबन। होलिया में मारे जान जवानी को मसीन हो, कवन धके रानी तोहर दोनों मसीन हो, दोनों मसीन। होलिया में मारे जान जवानी को मसीन हो, कवन धके रानी तोहर दोनों मसीन हो। देखी जो बनवा तोहर बहर मन करता कि कब कब कहता मनवा, कि कब कब कहता मनवा रंग दी जो बनवा सामनवा तोहर गोर लागता, कि कब कब कहता मनवा रंग दी जो बनवा सामनवा तोहर गोर लागता। पोहला रंग वैबू कहिया अपन बोयलू न हो, जब से तोके देखले बानी होली के दिन हो, होली के दिन हो। पोहला रंग वैबू कहिया अपन बोयलू न हो, जब से तोके देखले बानी होली के दिन हो। पटेल वकील उपेंद्र के पहरा मन करता कि कब कब कहता मनवा, कि कब कब कहता मनवा रंग दी जो बनवा सामनवा तोहर गोर लागता, कि कब कब करता मनवा रंग दी जो बनवा सामनवा तोहर गोर लागता। चढ़ल महीना फागुन के पहरा मन करता कि कब कब कहता मनवा, कि कब कब कहता मनवा रंग दी जो बनवा सामनवा तोहर गोर लागता, कि कब कब कहता मनवा रंग दी जो बनवा सामनवा तोहर गोर लागता। किसी भी प्रकार के प्रचार प्रसार विज्ञापन कैसेट के लिए एक बार संपर्क करें निशा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मधुबन पूर्वी चंपारण। कॉन्टैक्ट नंबर 9199425490।